असीं अॼु तालुके कलोई जे ॻोठ खुईमोरा में मौजूद आहियूं, जिते मिठी खां टीम आयल आहे डॉक्टरनि जी इलाज करण जे लाइ। अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं त वधीक उन्हनि जो छा चवणु आहे। असांजी टीम ज़िले मिठीअ लाइ हीउ जेको असांजो इदारो आहे इहो आहे सिंध गवर्नमेंट जे तरफ़ बेनज़ीर भुट्टो जेका आहे उनजो ख्वाबु हो त माण्हुनि खे घर घर उन्हनि खे मुफ़्त इलाज मिले। जीअं असांजा सिंधी सभा जहिड़ा माण्हू जेके आहिनि दर बदर न जेके मेडिसन उहे असीं ॾींदा आहियूं ऐं काउंटर ते पर्ची वग़ैरह उहे कंदा आहियूं ऐं ECG वग़ैरह उहे कंदा आहियूं असां। अच्छा, असां ही 2016 खां हिते कमु करियूं था, जेको मुसलसल पूरे थरपारकर में असां हलूं पिया, कमु करियूं पिया, मुफ़्त ॾियूं था। असां ड्राइवर आहियूं, बाक़ी स्टाफ आहे, 3 गाॾियूं आहिनि असां वटि, वॾियूं 2 मोबाइलूं आहिनि, वैन आहे। हर घर घर असां वेंदा आहियूं, इलाजु कंदा आहियूं, माण्हुनि जो फ्री ॾींदा आहियूं। सिंध गवर्नमेंट जो कमु आहे, न्यू टेक नालो आहे इदारे जो। स्टाफ आहे जेको हिकिड़ी फीमेल डॉक्टर आहे MBBS, बक़ाया 3 स्टाफ आहिनि, नर्स स्टाफ आहे, बक़ाया हिकिड़ो मेल स्टाफ आहे, जंहिंमें हिकिड़ो टेक्नीशियन आहे, वॾो डॉक्टर आहे, 2 स्टाफ नर्स आहिनि, एक्सरे टेक्नीशियन आहे। ऐं असांखे महीने जो प्लान मिलंदो आहे जेको DC साहिबु ॾींदो आहे, DHO ॾींदो आहे। असां महीने जो करे वरी अॻियां ॿिए नए महीने जो वठंदा आहियूं। माना महीनो कलोई तालुके में हलियासीं, वरी महीनो डीपले तालुके में, ईअं जेके बि डिस्ट्रिक्ट मिठी जा आहिनि सभिनि जा जो तालुका असां कंदा आहियूं। असांजो ही जेको डिपार्टमेंट आहे न्यू टेक आहे। मां हिते जेको आहे सो 4 सालनि खां मथे थी वियो आहे जेको हिते आऊं पंहिंजी ख़िदमतूं अंजाम ॾेई रही आहियां। ऐं असांजो यूनिट जेको आहे ही फीमेल यूनिट आहे। इन में 2 फीमेल नर्सिस आहिनि ऐं हिकिड़ो एक्सरे टेक्नीशियन आहे ऐं ॿियो साइड वरी मेल साइड में आहे, मेल डॉक्टर आहे। ऐं हिते लैब जी बि असां वटि सहूलियत आहे, एक्सरे जी बि सहूलियत आहे ऐं असां मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे लाइ अल्ट्रासाउंड पिणु कढंदा आहियूं। ऐं असांजो इहो ई शेड्यूल हूंदो आहे त हिकिड़ो हर महीने हर को तालुको चूज़ कंदा आहियूं ऐं मुख़्तलिफ़ ॻोठनि में असां पंहिंजियूं ख़िदमतूं अंजाम ॾींदा आहियूं। जी नाज़रीन, अॼु असां तालुके कलोई जे ॻोठ खुईमोरा में मौजूद आहियूं, जिते डॉक्टरनि जी टीम ॻोठ खुईमोरा में पहुती आहे ऐं अॼु उन्हनि जो इलाजु करे रही आहे। अवां उन्हनि डॉक्टरनि मेल ऐं फीमेल जा व्यूज़ ॿुधा। हिननि जो चवणु आहे त असां तालुको डीपलो फाइनल विज़िट करे चुका आहियूं। हाणे तालुको कलोई जा जेके मुख़्तलिफ़ ॻोठ आहिनि उहे विज़िट कयूं पिया मुसलसल। कैमरामैन मोहम्मद हुसैन नोड़ियो सां गॾु रिपोर्टर सूफ़ी मोहम्मद हसन नोड़ियो, एट ए टाइम न्यूज़ कलोई।